संजीवंदियाए उम्र विहारी संजीवंदियाए ਉਮਰ ਵਿਹਾਰੀ संजीवंदियाए उम्र विहारी ਆਏ ਉਮਰ ਵਿਹਾਰੀ जो समझ सियाणा थाने सी अज्ञात मिलाऊ सी
ਤੇਰਾ ਸਾਥ ਲਗਾਉਂ ਅਜ ਕਲ ਤੇਰਾ ਸਾਥ ਲਗਾਵਾਂ ਅਜਮਲ ਤੇਰਾ ਸਾਥ ਲਗਾਉਂ ਅਜ ਕਲ ਤੇਰਾ ਸਾਥ ਲਗਾਵਾਂ ਤੇਰਾ ਸਲਾਮ ਦੀ ਬੋਲੀ ਆਇਆ ਸਮਝ ਸੁਹਾਣੀ ਸਮਝ ਸੁਹਾਣੀ ਓ ਸਮਝ ਸੁਹਾਣੀ ਆਇਆ ਸਮਝ ਸੁਹਾਣੀ ਤਾਂ ਤੇਰਾ ਮੇਰਾ ਖਾਨ ਤੂੰ ਕਰਦਾ ਆਪਣੀ ਦਇਆ ਕਾਨ ਤੂੰ ਕਰਨਾ ਆਪਣੀ ਕਾਨ ਤੂੰ ਕਰਨਾ ਆਪਣੀ ਮੇਰਾ ਖਾਨ ਤੂੰ ਕਰਦਾ ਆਪਣੀ ਦਇਆ ਕਾਨ ਤੂੰ ਕਰਨਾ ਆਪਣੀ ਆਪ ਵਿੱਚੋਂ ਨਾਰੀ ਬਾਬਾ ਆਪ ਵਿੱਚੋਂ ਨਾਰੀ ਆਪ ਵਿੱਚੋਂ ਨਾਰੀ ਆਪ ਵਿੱਚੋਂ ਨਾਰੀ ਮੇਰਾ ਖਾਨ ਤੂੰ ਕਰਦਾ ਆਪਣੀ ਸਭੇ ਸੰਸਾਰ ਲਾਇ ਉਪਦੇਸ਼ਾ ਫਕੀਰ ਜੋ धीरे धीरे इश्क कर दो कलाम निकल दीवानी तेरे फकीर दर्शन मकबूल हो आप विचो ना मां कुछ आया ओहो तू कुछ भाई में जोर को जी बस पक समझी परमात्मा सब कुछ आन खाते कुछ भी नहीं श्री जो श्री राम इशारे जल्दी श्री राम सल्लल्लाहु परमात्मा ॾिसण में कुछ भी ना है पर सब कुछ आन जीअं तूं बि कुझु बि न बण में परमात्मा लाइ तोखे छा बणाईंदो बसि आप विचो न आणे बसि आप विचो न जेके भाई जे सदा थी श्री राम जेके भाईंदे भगवान छॾे नी चकर असां भाई बीठा आहियूं आप भी चवंदा आहियूं भाई जगन्नाथ साहिब जो जेके भाई जे सदा
तो कंहिं बि ॻाल्हि पूरो उतरे न सघंदे चाहे मां तुंहिंजो पुटु आहियां तूं पुट जे पूरे फर्ज़ ते निकिरी वञे मां पीउ आहियां मां पति आहियां मां स्त्री आहियां पूरे फर्ज़नि ते न निकिरी सघंदो भाइनि बसि उते पालण करिणो दशरथ खे राम खे चए थो तूं वेंदे मां मरी वेंदो वात अगरि चएसि नथो तूं मर पर मूंखे फर्ज़ पालणा छा जवाबु आहे कौशल्या चए थी सीता खे तूं चयो वचन राम खे पालणो आहे तूं हिते रहो राम चए थो सीता तूं हिते रहो त तूं झंग में हलजे त कष्ट में ईंदी असांखे लक्ष्मण खे साण खणणो पियो भई पति अॻियां हले स्त्री पोयों हले त पोयों हले दुष्ट खणण लाइ बीठा आहिनि लक्ष्मण पोइ संभाले पियो हले ॿारनि साल वीचारे अन्न न खाधो ॿारनि सां निंड न कई छो जो जाॻणो होसि तूं न हल तूं घर रहो काथो वञे राम जो न राम वञो न सीता वञो तर्क उठाए हिन ॻाल्हि ते काथे न काथे फर्ज़ जे कम में अची साम्हूं साहब ने चई विधो शेख बहादुर साहब मुंहिंजा वेठा छो हिते पंडित आया छा सघंदे मूं ते ॻाल्हि कढी चए पोइ चए कोई महापुरुष जो बलिदान तव्हां वेठा आहियो न इहो पुट जो अधिकार न आहे पुट पंहिंजी ज़ेर नज़र जेकी आहे मां हुनजो अधिकार आहे इहो जेको त मुंहिंजो अधिकार न आहे जो मां तव्हां बलिदान थी परिणाम छाप जो परिणाम साफ़ थियो गुरु गोबिंद सिंह जो पढ़ी त ॾिसो अखियुनि में खून ई खून आहे केतिरा कष्ट ॾिसणा पिया हिकु पासो वठंदो त ॿियो पासो ॾिसणो ई आहे आप हिते न सखी बाबा सखी बाबा सखी बाबा चओ सखी बाबा परिपूर्ण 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 चओ गुरु